को कूफी न को शामी हुसैनी सोच जहामी असां जे लाए मक़तल असां ख़ातिर ई करबला भले पंहिंजी मञाए छॾ भले खीमा जलाए छॾ ड्रिबाई हक़ मज़लूमा मगर ज़ालिम त बातिला ड्रिबाई हक़ मज़लूमा मगर ज़ालिम त बातिला अड़े तारीख़ जा कातिब हुसैन जताई अफ़ज़ल उन्हनि ते अजब मेड़ो आहे असांजो ॾोह कहिड़ो आहे पुछूं आख़िर पुछूं कंहिंखां असांजो ॾोह कहिड़ो आहे